जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर एक नया व्लॉग म। तो संगवारी हो, कैसे हो आप सब? आशा है संगवारी हो आप सब एकदम स्वस्थ मस्त हो। हाँ संगवारी हो, हमन भी एकदम मस्त हन। तो संगवारी हो, अभी नवरात्रि चलत हे, त लइका मन बर हमन ह फलाहारी बनाथन संगवारी हो। मोर भैया के बेटा और दीदी की बेटी दोनों छोटे छोटे मन ह, 9 दिन के उपास हे नवरात्रि। त संगवारी हो, हमन फलाहारी बनाथन और लइका मन झांकत हे। काय रे? भग। त संगवारी हो, हमन का का बनाथन, चला आप मन ला दिखात हव। रिया ह बनात हेवय। अउ देख, झांक झांक के का देखत हव, नोनी हो? अउ देख सकत हव संगवारी हो, आरू ह सोए हे। जगत हस का रे? उठ आरू, शाम हो चुके हे। शाम हो चुके हे संगवारी हो, त लइका मन बर हमन जल्दी जल्दी फलाहारी बनाथन संगवारी हो। त का का बनाथन, चला आप मन के साथ शेयर करत हव, काबर के आज कुछ स्पेशल बनाथन संगवारी हो। त बने रहा मोर ब्लॉग में कंटिन्यू संगवारी हो। चला देखथन, ये देखो का बनात हस रे रिया, चल बता। अरे देखा, साबूदाना के बड़ा। त एतके कन लजा शरमा के बताबे। देखा संगवारी हो, एखर शरमाई ला। त शरमाबे त कतका टाइम बनाबे नोनी? ये देखा, पूरा प्रोसेसिंग में लगे हे। अउ आरू ह सो के जग चुके हे, आके बैठ गे भकुआए। नींद म हस का रे अभी ले? अब ये दे, दे लइका ला कब के आटा लगाए ला जोंगत हे, देला, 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 देला। ये कामचोर हे संगवारी हो, छोटी मोटी हा। अउ दे हा तो मुलुल मुलुल करत हे। काय रे गोठिया? अउ मोर सौर्य हा देखा संगवारी हो, रामायण पढ़त हे। तो जाते तो इसी में तुम्हारा भलाई छिपी है, तदंतर भरत त संगवारी हो, सब अपन अपन काम म लगे हे, अउ ये मन हा देखइया लगे हे। ये देखा, तो संगवारी हो, बने रहिहा मोर ब्लॉग म। आगे का का करत हन, बड़ा के, तेला देखात हन, है ना रिया? का का प्रोसेस, रिया ह का का डालत हे, ते मन ला बतात जाही। चल बता, बता, डाल। अउ? आगे। बताबे भी ना, फिर हम देखते रह जाबो टुकुर टुकुर। काली मिर्च, अउ का डालत हस? सेंधा नमक। हाँ, देख के डालना। तो संगवारी हो, ये ह उपास वाला मन बर, तो सेंधा नमक डाल के बनात हन। हल्दी दाना भी डालथे। अउ हल्दी दाना डालही, अउ का का डालही, तेला मैं आप मन ला बताहूँ आगे। मैं ह नहीं जानव, ए ह जानथे। मैं नहीं जानव, तभे तो नंग बनवात हव संगवारी हो। त ए ह अपन मम्मी नंग सीखे हे, अपन मम्मी से पूरा रेसिपी। ओहू का? जीरा, जीरा भी डालत हे संगवारी हो। कहाँ जात हे, बैठा ना रे। जात हे उमन। हाँ। ये सौर्य। सब चीज डला गे। का का डाले? का? हल्दी दाना। हल्दी दाना बस डाले ला बच। संगवारी हो, मिक्स कर चुके हे रिया ह, ओखर बाद थोड़ा थोड़ा करके बड़ा टाइप बना के रखबो, तहाँ एक साथ तलबो संगवारी हो। तो देखा, रिया के साथ मैं भी सीखत हूँ, काबर आगे चल के मोरो काम आ सकथे, यही वजह से मैं भी सीखत हूँ। तो पहली बनाए रहे तेन बड़े हो गए रहिसे, त रिया छोटे करे ल कइसे संगवारी हो, तो देखा वही ला दिखा के मैं बनात हूँ, काबर मैं फर्स्ट टाइम बनात हूँ ना, वो बनाते रहिथे। त मैं, आरू अउ रिया तीनों झन भिड़े हन संगवारी हो। आरू अभी सो के जगिस हे, त बनाहव कहिस त मना नइ करे हन, नइ तो ओखर मूड खराब हो जतिस। अउ छोटी आटा लगात हे। ये देखो, छोटी भिड़िस काम म ले दे के। कैसे छोटी? अरे नानक लइका अभी पैदा होए हे, मड़ियावत हे, अभी सो के जगिस हे संगवारी हो। अउ तपाई मस्ती चालू। अउ वो दे, हाथ धोवत हव कहिके बतात हे, देला छोड़ के भग गे। संगवारी संगवारी हो, देखा घी ह मेल्ट हो गे हे, ददा धुआं उड़े लागिस, ज्यादा ही गरम हो गे हे। एला आथे बनाए ला, अउ मोला फंसावत हे, मोला नहीं आए, मैं फर्स्ट टाइम बना रहे हूँ। तले नहीं आए ना। तले नहीं आही, ये देखा ददा। चमकत हूँ के बनात हूँ। ये देखा, तेल ज्यादा गरम हो गे संगवारी हो, आई वजह से। ए हाँ, जानते हुए भी नादान बनत हे, नादान परिंदा, है ना? बड़ा बन के रेडी हो चुकी है। संगवारी हो, देखा, लइका मन खात हे बड़ा ला। बतावा रे, कैसे बने हे? संगवारी हो, तो थोड़ा थोड़ा रेसिपी दिए हन, अगर आप मन नहीं जानत हो, बाय the way, है ना, वैसे तो सब जानथे, अगर नहीं जानत हो, तो यही तरीका से बना सकत हो संगवारी हो। तो लइका मन का का खात हे, बतावा चला। हाँ, आलू के सब्जी बनाए हन संगवारी हो, सेंधा नमक वाला, और रोटी हे, और वही साबूदाना बड़ा हे। और ये दे आरू भी खात हे संगवारी हो। तो आज के वीडियो यहीं तक रही संगवारी हो। अच्छा लगही तो लाइक कर देहा।